मतलबी म्यूजिक प्रेजेंट आप सुन रहे हैं विभू पांडे। दिने पदिन बलमुआ दिने पदिन बलमुआ दिने पदिन बलमुआ सगरी देही पसरे लहंगा में धोइले कोरोना बलमुआ लहंगा में धोइले कोरोना बलमुआ बहारा से आव घोरे लहंगा में धोइले कोरोना बलमुआ बहारा से आव घोरे दिने पदिन बलमुआ दिने पदिन बलमुआ लहंगा में धोइले कोरोना बलमुआ चढ़ली जमानी हमर हो जाई सारा जिया करबो न करब पियऊ एक और कबो नेवा चढ़ली जवानी हमर हो जाई सारा जिया करबो न करब पियऊ एक और कबो नेवान एक बाट हला गौआ में घर घरे लहंगा में धोइले कोरोना बलमुआ लहंगा में धोइले कोरोना बलमुआ बहारा से आव घोरे लहंगा में धोइले कोरोना बलमुआ बहारा से आव घोरे दिने पदिन बलमुआ दिने पदिन बलमुआ लहंगा में धोइले कोरोना बलमुआ राइटोर जख्मी जरा में मन लो तू हमर बतिया धोलो न जल्दी गाड़ी आजा तू आज रतिया सोची मतलब अंकित मन लो तू हमर बतिया धोलो न जल्दी गाड़ी आजा आज के रतिया विभू पांडे देवदवा सोटे न लगे डरे लहंगा में धोइले कोरोना बलमुआ लहंगा में धोइले कोरोना बलमुआ बहारा से आव घोरे लहंगा में धोइले कोरोना बलमुआ बहारा से आव घोरे दिने पदिन बलमुआ